एक जने सपना देखा तरी कि वह सपना में पिया के डोली कहाँ आइल बा। पिया वहाँ के बलजोरी करतनी ससुराल जाए खातिर। कैसे? आरे सुतले रहनी भोर हरिया कि देखनी सपना जगू तेरा हो सुतले रहनी भोर हरिया देखनी सपना जगू तेरा पियावा के आइल बा खबरिया साजना के आइल बा खबरिया जाए के ससुररिया बाटेरा। पियावा के आइल बा खबरिया जाए के ससुररिया बाटेरा। ससुररिया बाटेरा सजना के आइल बा खबरिया जाए के ससुररिया बाटेरा। नैहर के लोग बाग छूटी और नैहर के लोग बाग छूटी नैहर के लोग बाग छूटी नैहर के लोग बाग छूटी सखिया सहेलिया के साथेरा बाबूजी के छुट्टी है दुआरिया बाबूजी के छुट्टी है दुआरिया पिया के नगरिया जातेरा बाबूजी के छुट्टी है दुआरिया पिया के नगरिया जातेरा।
पूछी है तो का हम बताइब सजन जी के लगावा जाके एरा। संतोष राहुल कहे बतिया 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 संतोष राहुल कहे बतिया मानुष तनावा पाके